हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं सुमन यादव आप सभी को अपने यूट्यूब चैनल पर स्वागत करती हूं दोस्तों। और आप सभी के बीच एक नाच गीत लेकर आई हूं। कैसे लगे प्लीज़ कमेंट में हमें ज़रूर बताना। राजा जायदा नैहरवा दुई चार दिन के ना, राजा जायदा नैहरवा दुई चार दिन के ना, दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना, राजा जायदा नैहरवा दुई चार दिन के ना, राजा जायदा नैहरवा दू चार दिन के ना। के करा से बोलबू, के करा संघा डलबू, के करा संघा ना, अपन दिलवा बुझैबू, के करा संघा ना, अपन दिलवा बुझैबू, के करे संघा ना। मैया से बोलब बहिनी संघा डोलब, भाऊजी संघवाना, अपन दिलवा बुझैबै भाऊजी संघवाना, अपन दिलवा बुझैबै भाऊजी संघवाना, अपन दिलवा बुझैबै भाऊजी संघवाना। माई तोहरी बुढ़िया बहिनी ससुरई तीनी भाऊजी तुहरी ना, हे भाऊजी तुहरी ना, सोमई भैया जी के गोदिया भाऊजी तुहरी ना, सोमई भैया जी के गोदिया भाऊजी तुहरी ना, हे भाऊजी तुहरी ना हो, भाऊजी तुहरी ना हो, भाऊजी तुहरी ना, सोमई भैया जी के गोदिया भाऊजी तुहरी ना, सोमई भैया जी के गोदिया भाऊजी तुहरी ना। राजा जायदा नैहरवा दू चार दिन के ना, दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना, राजा जायदा नैहरवा दू चार दिन के ना, राजा जायदा नैहरवा दुई चार दिन के ना।